Assalamu alaikum dear students. In a series of videos lecture, today we are going to discuss fluid mosaic model. प्लाज्मा मेम्ब्रेन का इंट्रोडक्शन, फिर इसके बाद जो पहले दो मॉडल्स थे रॉबर्टसन मॉडल और एक था सैंडविच मॉडल, वो दोनों हमने डिस्कस किए थे। आज की वीडियो लेक्चर में वी आर गोइंग टू डिस्कस फ्लूइड मोज़ेक मॉडल. This fluid mosaic model is also called Singer and Nicholson model. उस दी त सिंगर या निकोलसन मॉडल से कम दिया गौर त ज़का वही चिदा मॉडल चा प्रपोज करे उन्होंने सिंगर और निकोलसन. According to this model, plasma membrane is made up of phospholipids. नो पर previous दो मॉडल के हम दा डिस्कशन हो च plasma membrane चे रचना जोड़ शवी दिया गई phospholipids. Along with this phospholipids, very important point है phospholipids का मौजूद ना कसरी बाइलेयर, मतलब the phospholipids दल तक की दो लेयर मौजूद दी. Along with this phospholipids पर ही की मौजूद दी प्रोटीन और प्रोटीन से कम प्रोटीन दी पर प्लाज्मा मेम्ब्रेन की अगर अल्फा ग्लोबुलर. नो कम फर्स्ट मॉडल चमंग भी सैंडविच मॉडल पागी क्यों डेनली एंडोसन स्टेटमेंट दाव कम प्रोटीन मौजूद है दिल तक अगर अल्फा ग्लोबुलर. नो अक्का अल्फा ग्लोबुलर प्रोटीन से कम द मोस्ट एक्सेप्टेबल मॉडल से मॉडर्न मॉडल पागी क्यों दा खबर की कम प्रोटीन दिल तक मौजूद दिन अगर अल्फा ग्लोबुलर. पर सेकंड मॉडल चमंग कम वेले रॉबर्टसन पागी क्यों फाइब्रस बीटा शीट कम प्रोटीन से कम दिया गया या बीटा फाइब्रस प्रोटीन से दिया गया मौजूद दी. नो दा बीटा फाइब्रस वाला खबर है कम दा अगर रिजेक्ट हुआ और कम प्रोटीन से मौजूद थी प्लाज्मा मेम्ब्रेन की एक्चुअली आ प्रोटीन दी अल्फा ग्लोबुलर प्रोटीन. उस दा अल्फा ग्लोबुलर प्रोटीन से कम मौजूद दी एक्स्ट्रा पॉइंट अकॉर्डिंग टू दिस मॉडल दादी पद्व किस्मा एक्सट्रिंसिक प्रोटीन और द्वेम दी इंट्रिंसिक प्रोटीन. नो दा मॉडल सवी Chikam extrinsic protein, the important point is the loosely attached with the head of phospholipids. The phospholipids chikam head region पर structure के discuss को आगे तब attach the कम protein च मौजूद दी extrinsic protein means पर surface of plasma membrane में चikam protein मौजूद दी तब आगे तो loosely attach. द्वेम दी intrinsic नोस पर intrinsic के further दा classify शी दो category था. First one the partially embedded या partially intrinsic protein and the second one is completely embedded या completely intrinsic protein. No partially embedded और completely embedded या partially intrinsic and completely intrinsic protein पर structure की mention को partially कम दी और completely कम दी. The next important point, phospholipids से कम दिया भाई amphipathic in nature. नो previous दो मॉडल के में भी phospholipids से कम दिया भाई amphipathic in nature means that the one end से कम दिया head end दा भाई हाइड्रोफिलिक और दी कम टेल एंड या भाई हाइड्रोफोबिक. और रीजन उन पर प्रीवियस मॉडल के में भी दा हाइड्रोफिलिक थे रीजन से फास्फेट ग्रुप अटैच थे. दा हाइड्रोफोबिक थे वली लॉन्ग हाइड्रोकार्बन चेन से कम दिया मौजूद दे दल तक की दा टेल एंड दे और दा हेड एंड उस दा फॉस्फोलिपिड से कम मौजूद दी पर प्रीवियस मॉडल से कम दी पागे की पॉइंट दा नो दा एक्स्ट्रा पॉइंट थे दी पॉइंट द वजह दा मॉडल चले द मोस्ट एक्सेप्टेबल मॉडल दे. फॉस्फोलिपिड से कम दिया तो शो की मोमेंट शो की फॉस्फोलिपिड्स मोमेंट से कम दिया शो की उस कम किस्म मोमेंट दा शो की दो किस्म मोमेंट ये दे ट्रांजिशन मोमेंट और बल्ले फ्लिप फ्लॉप मोमेंट. ट्रांजिशन मोमेंट से कम दे द लिपिड्स आगा मोमेंट से कम सी पर सेम लेयर की दा शरावानी पर सेम लेयर की चक्कर दा मोमेंट की दा सी सच टाइप ऑफ मोमेंट इज कॉल्ड ट्रांजिशन मोमेंट. और कल चिदा रोटेशनल मोमेंट शुरू की नु दा रोटेशनल मोमेंट से कम दे लिपिड्स दी दा फ्लिप फ्लॉप मोमेंट. नो इट मींस च फॉस्फोलिपिड्स कम च मौजूद दी पर प्लाज्मा मेम्ब्रेन की दा मोमेंट की नु चकला मोमेंट की नो डेफिनेटली द लिपिड्स और प्रोटीन रेशियो च दा बस की आगे की वेरिएशन रह या वेरी की. और कम किस्म मोमेंट दो किस्म मोमेंट पर सेम लेयर की ट्रांजिशन मोमेंट और जो कहला रोटेशनल मोमेंट की सच टाइप ऑफ मोमेंट इज कॉल्ड फ्लिप फ्लॉप मोमेंट. नो टू टाइप ऑफ मोमेंट जकम दिया गदा शो गई उस दी स्ट्रक्चर तक मंगो गोरो नो का स्ट्रक्चर के राशि दल तक की दादी लिपिड्स phospholipids molecule दा ब्लैक कलर the phospholipid पर surface बने जिदा कम प्रोटीन मौजूद दी दा रेड कलर. these proteins are called दल तक जिदा कम प्रोटीन मौजूद दी these proteins are called intrinsic protein. कम चमा बदीजी की किताब तो जिदा बसी loosely attached to the head of phospholipids. तो दा हेड थे और दे हेड ता दा चकम दी loosely attached हुई दी दा लूज अटैचमेंट से कम दे दा कम प्रोटीन दे दा extrinsic protein. उस दल तक किदा यो प्रोटीन मॉलिक्यूल खकारी किता उस्ता ब्लू कलर प्रोटीन मॉलिक्यूल ले
دا بلو کلر پروټین مالیکول چې کوم دی د فاسفولیپید د هډ ریجن نه سلایټلی ډاونورډ راغلی نو دې ته موږ څه ویلی شو پارشلی انټرنزیک پروټین یا پارشلی امبیډډ پروټین ځکه چې د یو اینډ نه د پلازما ممبرین بل اینډ ته نه دی رارسېدلی خو څو لږ شانته کې امبیډډ دی په دې لیپډس په دې لیر کې په دې منځ کې نو ځکه دې ته موږ څه وایو پارشلی امبیډډ پروټین یو پروټین مالیکول چې کوم دی دا موجود دی د دې ون اینډ نه واخله تر د بل اینډ پورې رارسېدلی نو دې ته څه وایي ټوټلی امبیډډ پروټین دس ټایپ اف پروټین از کالډ ټوټلی امبیډډ پروټین په پریویس ماډل کې موږ ویلو چې کوم د دې ارینجمنټ به څنګه نو ارینجمنټ به داسي چې هډ اینډ چې کوم دی هغه به همیشه اپوزیټي او ټیل اینډ چې کوم دی هغه به راغلي یو بل ته به راوځي شوي نو دلته کې داسې دي هډ اینډ دا هډ اینډ د فاسفولیپید اپوزیټ او ټیل اینډ چې کوم دی هغه یو بل ته څه دي اټیچ شوي دي نو د دې ټیل اینډ په منځ کې په دې ځای کې سیپریټلی ما دا مینشن کړی په دې ځای کې چې کوم فورس موجود دی اټریکټیو فورس هغه څه دی ویک وانډروال فورسز دي د ویک وانډروال فورسز په ذریعه د لیپډز دا کوم ټیل ریجن چې دا څه دي د یو بل سره اټیچ شوي دي اټیچمنټ چې کوم دی هغه په دې کې داسې موجود دی اوس بل امپورټنٹ پوینټ په پریویس ماډل کې خدا خبره ډیسکس شي وا چې لیپډ سالوبل سبسټانسز دي نو چې دلته کې فیټس موجود دي دا به ایزیلی پاس کیږي زیبا خو چې اوس کوم چیزونه دي چې هغه واټر سالوبل دي نو پریویس ماډل دا نه و ډیسکس کړي نو په دې ماډل کې دا هم ډیسکس شوی چې کوم واټر سالوبل سبسټانس دي هغه لپاره څه د سپیسیفیک چینل موجود دي د انټرنزیک پروټین د دې په ذریعہ واټر سالوبل سبسټانسز چې کوم دي چې دغه کله ضرورت سیل ته نو هغه څه کیږي هغه سیل ته پاس کیږي د هغه لپاره پاتوي یا چینلز چې کوم دي هغه دي انټرنزیک پروټین which are totally embedded partially embedded نه کوم چې totally embedded they are responsible for the entry of water soluble substances very important point thickness چې هغه موږ په پریویس ماډل کې ویلو رابرټسن ماډل نو رابرټسن چې کوم دی هغه thickness او پلس د پور سایز هغه ډیسکرایب کړی او موږ په هغه کې ویلو چې د پور سایز کوم په پلازما ممبرین کې چې سمال پورز موجود دي د هغه پور سایز چې کوم دی هغه به 7 to 10 انګسټرم او د پلازما ممبرین thickness چې کوم دی هغه دی 70 to 100 انګسټرم پورې دا د دې سره thickness دی اوس سټیټمنټ چې کوم دی هغه څو نو په دې کې په پوینټ اصل کې دا دی چې څه دی دا ډاینامیک سټرکچر دی ډاینامیک سټرکچر مطلب دا چې په دې کې به د لیپډز او د پروټین ریشو چې دا به کانسټنټ نه هغه به ویری کیږي او دا ماډل چې دا هغه ایکسپلین کوي څنګه ایکسپلین کوي د دې ماډل مین سټیټمنټ چې کوم دی هغه دا چې پروټینز آر د آیسبرګز on the sea of lipids کم د لیپډز دا کم سمندر چې دی نو په دې کې پروټین څه دي دا آیسبرګز دي د آیس چې کم دي سمال پیسز دي کم چې په هغې کې څه کوي فلوټ کوي داسې په دې سرفیس باندې ګرځي نو پروټین چې کوم دی هغه څه دي دغه سی اف لیپډز کې موجود دي نو چې کله موجود دي دا مومنټ شو کوي او چې کله مومنټ شو کیږي نو د دې مطلب دا شو چې د لیپډز او د پروټین چې ریشو هغه به کانسټنټ نه او چې کله د لیپډز او د پروټین ریشو کانسټنټ نه نو اټ مینز چې دا کوم ماډل چې دی څه دی دا دی ډاینامیک سټرکچر دا سټیټیک سټرکچر نه دی نو په دې وجه دا ماډل چې دی اپ ټو ناو د موست ایکسپټیبل ماډل کنسیډر کیږي په نیکسټ ویډیو لیکچر کې به ان شاء الله رول اف ګلایکولیپډز چې کوم دی هغه ډیسکس کوو ان پلازما ممبرین تھینک یو